सुंदर वाणी सतगुरु कबीर साहब री। राम जी रो राख ले भरोसो भाई रे, जे थूं राखे राम भरोसो, थारे कमी न आवे। वास्तव में बात बिल्कुल सत्य है। जिका राम राम करिया, पण किणी प्रकार री कमी कोनी रही। उदाहरण आवे कि महात्मा लिखियो कि राम जनां ने राम पूरे, वेद पुराणां गाई। हरिजन होय जगत को जांचे, ने लाजे त्रिभुवन राई। राम जनां ने राम पूरे बोले तो जिका राम राम करिया बाने भूख प्यास कोनी लागी। आपां उदाहरण हुणां, रत्नाकर डाकू 12 साल एक जगह बैठो बैठो राम राम करिया, बीने भूख ही कोनी लागी, प्यास ही कोनी लागी। तो उण टाइम विचार कर लियो लोग, यो बाप जी, बा तो बहुत ही पुरानी बात है। कांई ठा छाने छुरके जीम लेता। एड़ो उदाहरण, राम जी एड़ी कृपा करी अपर नोखा रे मांयने दाता गुलाबदास जी महाराज जठे अवतार हुया, बाणा एक शिष्य हुया, बाणो नाम हुयो बाला सती जी। जिका दाता गुलाबदास जी महाराज रे सानिध्य में रिया, बाने कांई पतिदेव खत्म होयगा, तो बाने मन में एड़ो वैराग उठ्यो कि मैं खुद सती व्या हूँ। ए गया परा जणे मैं अब कांई करूँ? जणे एक भतीजा ने खोळे लियो, 10-12 साल रा टाबर, बीने थोड़ा दिन राख्यो, बीने बीमारी होन बो भी खत्म वेगो, कियो अब मैं और वे खत्म। अरे बे रावळा रा लोग कियो, अब इण लारे कोई खत्म हुई जे कोनी। तो बा धीरे धीरे आप अन्न बिल्कुल, रोटी बिल्कुल खावती नी, कणी खावती कोनी, रोवती रोवती। अब देखो, रावळा रे घर रे मांयने जन्म लेवणो, ए बीरे बावजूद एड़ी बातां हुई जावे जण पर कितनी मुश्किल है। पर दाता गुलाबदास जी महाराज जठे कठी निकलिया नी, नियाल ही नियाल हुआ। तो बण बी गांव रे मांयने पूगा, तो ठाकर साहब आया, कियो बाप जी, मारे एक बायली है, बीरा घरवाळा खत्म होयगा, बा खोळिया लियो एक भतीजा ने, वो भी खत्म होयगो, और बा रोवी रोवी चिंता में चिंता में पड़ी, और बा के बीने मोको ला दे, तो बा के मैं सीधी भी सती वे। तो बाप जी कियो समझाऊं। बाप जी कियो भाई समझणो बीरे हाथ में है, चालां। जाय सती जी कने बैठ बाप जी कियो, आई बाई, इतो कीकर उदास है? कियो बाप जी, मारे घरवाळा ही खत्म होगा, भतीजा ने खोळे लियो, वो भी खत्म होगा, मारो कोई नहीं है। दाता गुलाबदास जी महाराज इतनी बात की, संत लिखियो नी, शब्दां मारा मर गया, शब्दां छोड़ियो राज, जिण जिण शब्द विचारा बारा सरिया काज। माथा माथे हाथ देन कियो बेटा, एड़ो पति अपां प्रत्येक जन्म में कई बार मिलियो, 84 लाख जूणी रे मांयने। बी पति ने याद कर जिको अपां रे हमेशा वास्ते संबंध रहे, एड़ा पति तो कई मरगा ने कई जलमगा। बाला सती जी ने हाथों हाथ ज्ञान हुयो, एड़ी बा शब्द लागी रखियो बाप जी, आज रे बाद रे मांयने कदी कीं नहीं करूं, केवल राम राम करूं। जिका बे एड़ा राम राम करिया जिको 1 साल नहीं, 43 साल तक रोटी भी कोनी ली, जल भी कोनी ली। ओ उदाहरण हाव हाव कने दे दियो। जण महात्मा लिखे, राम जनां ने राम पूरे, वेद पुराणां गाई, हरिजन होय जगत को जांचे, ने लाजे त्रिभुवन। और ओ उदाहरण है जिका रे मांयने आप रे मांयने जिका लोग है लगभग बण मांयने दर्शन करियोड़ा बाला सती जी रा। अब ईरो मोटो और उदाहरण कांई दे सके? महात्मा लिखे, कीड़ी ने कण राम पूरवे, हस्ती मण भर दाना, अनड़ पंखेरू भवें आकाशा, उन कोई चून चुगई, राम जी रो राख ले भरोसो। अजगर इधर उधर नहीं डोले रे, चोंच मरोड़ ना खाई। उनका उदर राम भरत है, पल भर ना बिसराई। जम के द्वार कबहूँ नहीं जाऊं, वो मेरे मन ना भाई। अरे के कबीर सुणो भाई संतां, अब राम जी ने लाज बचाई। एक नगरी रे मांयने राजा हा और मंत्री भी बड़ो हुंशियार हो, ज्यों आपां रामकुमार जी ने साउंड में, अने बे रामकिशोर जी। एक अंठा है, संतां रे मिलता रहे जणे राम जी राम, राम जी राम। संत मिले तो ठीक है, एड़ो जरूरी कोनी कि संत मिले जणे राम जी राम करे। अने कोई दूजा मिले तो ये राम जी राम करे। अंठा है, राम जी राम में बहुत बड़ो फायदो है। एड़ो कोई भगत हो राजा रे। देखो, दृष्टांत बड़ो सिद्धांत समझ में आवेला आपरे। नगरी रो राजा, बीरे राजा रे मुनीम जी बड़ा सुंदर। कोई काम होतो तो कहता सा राम जी री कृपा है, राम जी री मेहरबानी है। कोई काम हो, गांव में चोखो काम होतो कहता सा गांव रा भाग खुलिया, राम जी री कृपा हुई। एने कोई खराब काम होतो तो कहता सा राम जी री कृपा हुई। अब वो मुनीम रोजीना सत्संग में जावतो, अर पाछो राजा साहब रे काम करतो। राजा साहब कियो रे मुनीम, वो कियो हाँ राम जी री कृपा। कियो राम जी री कृपा है जिकी चोखी है। ए जित्ता खांडा, तलवारां, ए भाला पड़िया जिका सब काटीजगा है। काले धारा लगोड़ी तैयार रहणा चाहिए। बो के सा राम जी री कृपा। राजा साहब काले रो कियो, पण मुनीम हाथों हाथ छकड़ी जोत परो, सब भाला तलवारां रख परो छकड़ी में, लवार ओरण में ले जाए, लवार बाबा ने कियो, ले कित्ता रिप्या लागे, रिप्या पकड़, धारा लगाए, हाथों हाथ तैयार कर। उण दिन री धारा लाए लगाई ने पाछी रख दी। राजा साहब ने ध्यान नहीं है, मुनीम गियो कि नहीं गियो, हौळ कराई कि नहीं कराई। दूसरे दिन कियो रे मुनीम, वो कियो राम जी री कृपा, थने मैं काल कियो राम जी री कृपा, मैं कियो बे धारा लगाई री, खांडा री, तलवारां री, भाला री लगाई लायो, कि राम जी री कृपा की जण बता। राजा एकदम रीस में करी कियो, इने मैं कठी देख्यो कोनी, वो कणाक लगाई लायो, झूठ बोले। लेन आ जाओ, कोई बचे, राम जी री कृपा देख परो सब ताजी धार लागोड़ी जिकी लेन आयो, कि लो सा। बस यूं दीन यूं राजा साहब री निजर ही जिकी बतियाळ ज्यूं ही ऊपर। ए बी खांडा रे माथे यूं जोर हाथ घुमायो, दो आंगलियां बढ़ नीचे पड़ गई। पड़ते पण बीरी आदत है, मैं आपने कही गयो पहला, बीरो काम चोखो वे तो राम जी री कृपा ने गलत वे तो ही। ज्यूं आंगलियां टूट नीचे पड़ी ने बो के सा राम जी री कृपा। कन महाराज जेड़ो एक मुनीम हो, भले। बो कियो राजा साहब, ए मंत्री कई न्याल करता है, आप नगरी रा राजा हो ने आपरे आंगलियां नीचे टूट ने पड़ी ने ओ के राम जी री कृपा, ओ तो हम राजी हुई हो। राजा रे बा दिमाग में सेट वेगी बात की, बात तो सही, आंगलियां टूट मारी नीचे पड़ी ने ओ के राम जी री कृपा, ए कई न्याल करे। कियो जण कई करां, वो नयोड़ो वो मुनीम हो जिको कियो एड़ा ने जेल में ज घालो। राजा अणने आंगलियां बढ़्योड़ी हाथों हाथ घर में रीस आयोड़ी हाथों हाथ बीने जेल में घालियो। जेल में घालते ही वो कई केवे मंत्री, राम जी री कृपा। राजा साहब के आंगलियां मारी बढ़ी जड़ते राम जी री कृपा, ठीक है भाई, रीस कर ली, अलग गुस्सो कर लियो, ईसको करे। पण भला आदमी ने माछर खाए मोटोड़ा, ओ जेल में बैठे बैठे वो के राम जी री कृपा, आ चीज समझ में कोनी। पण चलो, इरा भाव हो तो जेल में रहूं हबा। अब आपने ध्यान है, चाहे कोई भी हाली दुकान में जावे, मुनीम बिना काम दुकान चले कई? कितो ही बड़ो ठेकेदार हो जाए तो कई वे, मुनीम बिना काम चले कोनी। अब भी राजो इतो बड़ो ना, मंत्री बिना काम चले कोनी। बीने भिड़वण आळा ने कह रे, कोई पड़ियोड़ो कोई टाबर है तो लाख नहीं, मंत्री वाली सीट है जिकी खाली है। वो कियो और तो किने था बड़ो काम मैं घणो ही करूँ था, यूं कर लो, मने ज मंत्री बणाई दो। क्यों बिन ठा ही वैकेंसी तैयार है, अन अण आदमी री जरूरत है, अन आपां ने भी जगह मिल जावे। वा कियो भाई थूं बड़ो एड़ो काम करी के हाँ, बाजण मंत्री आज थूं है। अब थांटा कोई चीज भी नकल में अकल चाहिए। अबे नया नया मंत्री बण्योड़ा। अबार मैं आपने पहला भजन में बतायो, मैं कियो हर एक पहला प्रथा ही अलग अलग, सती प्रथा ही, सती होता। बीरूं पहला अपां साधु संत कम हुया, बीरूं पहला मिनखां री बलि चढ़ती। पर लो संत हुया बहुत, और संत जागृत करिया रे भाई, जीव हत्या मत करो। तो आपरा बेटा रो नाम लेन पाडा री बकरा री हरू कर दी बलि। पछे दाता गुलाबदास जी महाराज एड़ा संत और हुया अवतारित कियो रे भाई, पाडा री बलि चाढ़ो न भले खुद रा बेटा री चाढ़ो न भले कीड़ी री चाढ़ो, बराबर पाप है। तो जण पाप करणो बंद कराई दियो। आदिवासी एरियो हो, पुराणा जमाना में मिनखां री बलि चढ़ती। बे राजा साहब अन नयोड़ा मंत्री जी गया बण एरिया में, कियो रे भाई आज टाबरिया री बलि चढ़ी। राजा ने मुनीम जी ने ठा ही कोनी, मंत्री जी ने। बे गांव रे मारे चरमेर घूमता, राजा कियो रे, अठे आज यूं किकर मामलो, ढोल अन किकर बाजे है? बाने ठा कोनी, बे तो होच लियो कठी कोई ब्याव है। बण घर मूं जिकर बलि चाढ़ण आळी बिन कियो भाई 15-20 मिनट रो टाइम है, ढोल बाज गो जिते घूमिया तो फिर बाद में थारे बलि है बार चाढ़ देवां, दस्तूर कर परा। वो पाछो आईने कियो, भाई, मारी एवजी रे मांयने कोई दूजा रे बलि चढ़ सके कई? ज्यूं फेमिन में जाने, एवजी में, अबे अंगूठा वालो सिस्टम हो, पहले एवजी में जावता। मोटियारी जगह लुगाई जाती तो चालता, लुगाई जगह मोटियार, पण अबे तो अंगूठा वालो सिस्टम हो गयो। वो कियो, भाई, आदमी तो ला तू कठी। वो कियो, आदमी कई, म्हां चार-पांच जणा जावां, दो आदमी हम पगां आयोड़ा, मने घेरो बड़ा। हम पगां कुण आयोड़ा? राजा ने बे नयोड़ा मंत्री जी। एक बाड़ा में घेरिया, घेर परा ने कियो, अबाने पकड़ लियो साहब, आओ। 10-15 जणा जाय लाया घर मुंडा, कियो सा, ए मने देख लो, चोखो लागे जिकर बलि चाढ़ दो मारी पांती री। बूढ़ा आदमी ने पूछ्यो कि भाई किकर देख लो, कि भाई और सब ठीक देख लो, कठी खांडा बांडा नहीं होणा। अब राजा साहब रे थांटा तुरंत री आंगलियां पड़्योड़ी, घाव ही मिलियोड़ो कोनी। बे दो आंगलियां हाथ यूं करते कियो, वो तो खर्च है। खर्च कुण? राजा साहब। क्यों बीरी आंगलियां पड़्योड़ी, घाव काचो। दूजोड़ा ने कियो, थाने आने चेक करो। वो कियो, भाई चेक कांई करो? कियो, कठे खांडा बांडा? कियो, मैं ना, मैं तो नख खायो तो बड़ो सावधानी हूं खायो, मैं तो कठे खांडो बांडो कोनी। कियो, जणा आड़े आवो। बढ़िया लांबो करियो तिलक ने साड़ी बली। राजा साहब कणी तो हंसे, कणी पाछा रोवे। गु रोवता रोवता पाछा आपरे मेल रे मांयने ज्यूं दरवाजो खोल्यो, दरवाजो खोलते ही इतनी रीस आई बाने राजा साहब ने कि हाथों हाथ वो रामजी कृपाळो कठे। बीरे कने जाय परा ने एकदम बीरी नजर पड़ी ने पहले कियो, बारे काढ़ा, बारे काढ़ ने वो कियो, सा रामजी री कृपा। राजा साहब के, आ थारी कृपा मने आज हमज में कोनी, पण बी मंत्री ने पहला वाला ने हगळी ध्यान, वो कियो, अभी हमज में नहीं आई, जण जिंदगी में कदी आवी कोनी। अरे यूं कीकर? भला आदमी थने देखो ये मौको दियो, एन ई चीज ने तू हमज्यो कोनी कि हाँ, हाँ, कि रामजी री कृपा रे कारण तू बच्यो, थारी आंगलियां बढ़ गई। जण थारी बठे बलि कोनी चाढ़ी। कियो, बात मने हमज में आई, पण थने जेल में घाल्यो जकी कोनी हमज में आई। कियो, आ देखो जेल में घाल्यो जकी मैं हमजूं तो हमजियो। कियो, थाणे हाथे मैं रेवतो मंत्री, एन थाणे हाथे हालतो बड़ जण थां तक तो मैं तो हूँ नगरी रो राजा। म्हारी बलि नी चाढ़ दी, मंत्री चाढ़ो। जिको मने थां कितो बढ़िया पे करन गया, कांई माखी कांई पड़ जावे। बे भिड़वण वाला मंत्री जी कठे? कियो, बे तो काम आयगा। कियो, जण आ ई रामजी री कृपा है। तो केड़ो जनक महात्मा कहे नी, जेड़ो करे जेड़ो ही भरे। कांटा फेंके जिका री। तो महात्मा कह रे, रामजी रो राख रे भरोसो भाई, अरे जे थू राखे राम भरोसो थारे कमियां न आवे कांई। जम के द्वार कबू नहीं जाऊं ओ मेरे मन्ना भाई। बोलिए रामजी महाराज की। एक छोटी वाणी और बोलां।